स्वागत करे छी। चलो हम एक ना धमाकेदार कॉमेडी वीडियो लेके आइल छी। तोरा के वीडियो पसंद है तो लाइक जरूर कर दियो। तो चलो आके बकचोदी शुरू करे छी। त अपन कोन में हेडफोन ढुका ले। हां नोचे में बोलबे तो हमर बार उखाड़ लेबी बहिन चोद। अच्छा डीजे पर गोली फायर हो जेते त तू कौन खोल के सुन ले। हमू तोरा घर में लौड़ा दे के फायर कर देबो। बस घर पकड़ के कोनल गुड़िया कहिया मागे हमर घर फाड़ देल के, मागे हमर घर फाड़ देल के। जनरेटर के तार टूटते है त सीना से गोली पार कर देबी। जइए ने सार छौड़ा सब खकुआइले छे बाजार के, तोरो घर में लौड़ा दे के मुंह दे के पार कर देतो। हमारा हाथ से कोनो भेजे तो कोना रे। अच्छा तोरा हाथ से कांड हो जेतो त हमरो हाथ से तोरा घर में लौड़ा चल जेतो। जदी जे गाना हो तो डीजे का बंद। अच्छा डीजे का गाना बंद हो जेते त की होते? सबके गौर मारल देबी की रे? जे तो मार हे रे सार जूझ भर के त जोते छी मार करबी एके थाप में त पेंठे महक देबी। जेकरा नाचे के में छोड़ा है सब भैरा के। सुन लोन भाई सब हो जेकरा नोचे के नहीं छो में रहियो सब समहर के, नहीं त बाहर नोच के भाग जेतो। प्रिंस भाई ये लाग के अपन सामान पर हाथ धरने रखियो। यो बगल से दे बोले ते तार। अरे बेटी चोद एक बगल से सब के ते तार देबी। सार जैसे आप बोलबी ने मुंह में लौड़ा दे के घोले किए जेबो। बजे जे गाना जे ना बजे के लाही। अरे सार तो हमरा खड़े मूड पर लाठी मार देली। गाना त अब नहीं है बजतो। आ जाओ तो बजेली त जेहन लौड़ा फेंक के मारबो ने तोर गैरो बजे लगतो पोपो बुझली। हाँ तो तोई को भाई सब कैसन लागले वीडियो? अगर अच्छा लगल तो ललका के दबाई दियो, घंटा